दिन गईल शाम भइल रात आवे वाला बाकी बा। दिन गईल शाम भइल रात आवे वाला बाकी बा। काल होई सबेरा चिड़िया के कहाँ बसेरा बा। अपना समय के नींद में रउआ सुत गईनी। अपना समय का नींद में रउआ सुत गईनी। जागे के बा कहवा कहीं ना रउआ नाम पता लिखे के बा कहवा। नाम लिख के टांगल बा बोर्ड पर। नाम लिख के टांगल बा बोर्ड पर। कुर्सी बा खाली आ समय के इंतजार बा। ए भैया करे के पड़ी वहाँ नालिश। सबके समय आवे के बा। सबके समय आवे के बा। रोड पर जाए के बा। देख के दुकान के कुर्सी लगावे के बा। समाज यही जग बैठी समय के बाजा बजावे के बा। नमस्कार प्रणाम। हमार भाई बहुत बानी खुश। हमेशा रउआ जिंदगी में रही कबो ना मदहोश।